अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स, उम्मीद है आपको हज़रत इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलाम की ट्रांसलेशन समझ आई होगी। अब चलते हैं हम इसकी एक्सरसाइज और ख़ुलासे की तरफ। तो एक्सरसाइज में उसके सबसे पहले हैं सवाल। सवाल के जवाब हम देंगे। सवाल नंबर 1, हज़रत इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलाम कहिड़नि उस्तादनि वटि तालीम हासिल कई? हज़रत इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलाम पंहिंजे ॾाॾा इमाम ज़ैनुल आबिदीन ऐं पंहिंजे वालिद इमाम मोहम्मद बाक़िर अलैहिस्सलाम जहिड़नि उस्तादनि वटि तालीम हासिल कई। सेकंड क्वेश्चन है हमारा इसी का, हज़रत इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलाम जा कहिड़ा मशहूर शागिर्द थी गुज़रिया आहिनि? तो हम लिखेंगे, हज़रत इमाम जाफ़र सादिक अलैहिस्सलाम जा इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह, इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह ऐं कीमिया दान अबू मूसा जाबिर बिन हयान मशहूर शागिर्द थी गुज़रिया आहिनि। अब चलते हैं हम इसके जुमलों की तरफ। तो जुमलों में हम लफ्ज़, मायने और फिर जुमला। पहला लफ्ज़ है निस्बी। निस्बी मीन्स नस्ली। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निस्बी फ़ख़र ख़त्म करण जी हिदायत कई आहे। नंबर 2 है पीढ़ी। पीढ़ी मीन्स पुश्त। इमाम जाफ़र अलैहिस्सलाम हज़रत अली जी पीढ़ी मां आहे। नंबर 3 है फ़ैज़। फ़ैज़ मीन्स फ़ाइदा। असांखे पंहिंजे वॾनि जी सोहबत मां फ़ैज़ हासिल करणु घुरिजे। उसके बाद नंबर 4 है फ़ाजिर। फ़ाजिर झूठा। फ़ाजिर माण्हू सां दोस्ती न रखणु घुरिजे। उसके बाद है फ़ासिक। फ़ासिक मुनाफ़िक। फ़ाजिर ऐं फ़ासिक माण्हुनि खां हमेशह परे रहणु घुरिजे। मुस्तहिक़ यानी हक़दार। ज़कात हमेशह मुस्तहिक़ माण्हुनि खे ॾियणु घुरिजे। अब हम चलते हैं इसके ख़ुलासे की तरफ। तो ख़ुलासा कुछ यूँ है, हज़रत इमाम जाफ़र का ख़ुलासा कुछ यूँ है। हिन सबक़ में नबवी ख़ानदान सां ताल्लुक़ रखंदड़ इस्लाम जे मुफ़क्किर, आलिम ऐं मशहूर फ़क़ीह हज़रत इमाम जाफ़र सादिक़ अलैहिस्सलाम जी बारी ऐं ॿुधायो वियो आहे, जे बारे में ॿुधायो वियो आहे। त हज़रत इमाम जाफ़र सादिक़ जो नस्बी सिलसिलो चौथीं पीढ़ी में हज़रत अली करम अल्लाह वजह सां मिले थो। संदसि ॾाॾे हज़रत इमाम ज़ैनुल आबिदीन ऐं वालिद इमाम मोहम्मद बाक़िर जिन जी तालीम, सोहबत ऐं मजलिस खां हज़रत इमाम जाफ़र खे एतिरो त बुलंद करे छॾियो जो केतिराई फ़िक़ी ऐं आलिम फ़ैज़ हासिल करण लाइ वठसि अचे रहंदा हुआ। इन्हनि में इमाम अबू हनीफ़ा रहमतुल्लाह अलैह फ़िक़्ह मालिकी जो बानी, इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह मशहूर कीमिया दान अबू मूसा जाबिर बिन हयान वग़ैरह शामिल आहिनि। इमाम जाफ़र जे दीनी फतवानि, फ़ैसिलनि ऐं दीनी सम्झाणियुनि अॻिते हले बाक़ाइदे फ़िक़्ह जी सूरत इख़्तियार कई, जेके फ़िक़्ह जाफ़रिया बि चइबो आहे। इमाम जाफ़र वॾा आबिद ऐं परहेज़गार हुआ। संदन दिलि में अल्लाह ताला खां सवाइ ॿियो कंहिं जो बि ख़ौफ़ कोन हो। इस्लाम जे हिन बुज़ुर्ग हस्ती 148 हिजरी जे शवाल महीने में वफ़ात कई। उम्मीद है आपको एक्सरसाइज समझ में आई होगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। अल्लाह हाफिज़।